बींदणी, ए बींदणी, कोई करे री है? अरे आवो, आवो काकी सा, पगे लागूं। कोई, कोई, मोरे तो रोज रा एज कोम है। सुबह उठो ने झाड़ू काढ़ो ने पोसा फेरो ने रोटी बणावो ने हाग बणावो ने पछे कपड़ा धोवो ने पछे बर्तन धोवो ने रोज रो ओरो कोम है, कोई नवो जूनो नी है के एक बार मो स्कूल पढ़ता नी, जणी माड़सा वेर वे सवाल नी पढ़ावता, दूजा पढ़ावता। बाकी अण घर रा तो ओरो रोज उठ वे ने ओइस कोम है, रोज ओइस कोम है। आवो, आवो, पगे लागूं, घर रा कोम तो ए रे। वाह बाई, एन खुश रो। अरे, मैं तो यूं केवती के थने ठा है हकरोत आवे री, हकरोत। अरे काकी सा, मैं मोरे कोई लेणो देणो हकरोत आवो के कोई आवो, मो कोई करो हकरोत आवे तो। ए लो, ए बींदणी, थने वरे ठा ई कोनी। कोई कोई लेणो देणो, हकरोत तो घणी मोटी है, 12 महीना में एक वळाईस आवे। जको हकरोत रो तो घणो मोटो है, जको हकरोत आवे री है तो मैं तो घणो उत्सव मनाव रिया हूँ। क्योंकि मैं तो आज कतरा दिन तैयारियों करू री हूँ कि हकरोत आवे, हकरोत आवे। ना मैं तो जाऊ री हूँ बाजार, जको बाजार हूँ हेमोन लेना आऊँ। हैं, काकी सा थे हेमोन लेना आवो? बाजार जाओ रिया हो, कोई हेमोन लेना आवो, एड़ा मने बताओ न पछे। मन तो कोई ठा ई कोनी। मोर तो नवी साल आई नी, जण मैं सासूजी ने कियो कि सासूजी नवी साल आवे री है, अपोरी घरे बुलावो, सासूजी नवी साल आवे री, अपोरी घरे बुलावो। तो सासूजी के नवी साल तो हेंगोर घरे आई, अपोर कोई अलग बुलावो, कोई आई जावे तो केवा रो काम कोनी, जको नवी साल मो घरे आई कोनी। अरे बींदणी, नवी साल तो हेंगोर घरे आई है, वो तो पूरो, कोरे साल बदलियो नी, जको सबोरी घरे आई। नी हो काकी सा, नवी साल मो घरे आई वे, मोर तो नवो कोई नी वियो, मोर तो रोज रा वेर वे कोम वे, वेस करो कोम। अरे बींदणी, घरा कोम तो रोज रा वेर वे कोम है। मैं यूं केवूं कि हगरोत माथे देख, बढ़िया तो अपोरे पेरे जाड़ो ड्रेस, ने बढ़िया अपो केड़ा पेरो जाड़ा बूटियो, ने चप्पल, ने टीकियो, ने काजल, ने कोरे कंकु, ने नकपली हिसी, ने मोजा, ने जको जको थने पसंद वे नी, मैं के ए सीजो पेरू, जको वे सीजो हगरोत माथे देवणी सीजे, जको अपोने घणो धर्म वे। हैं, काकी सा, ये सीजो देवे जणे घणो धर्म वेवे? ने मने तो मां सासूजी कदी कियो ही कोनी, ने मो तो कदी कोई देवी कोनी, सासूजी नी देवे। अरे बींदणी, थारा सासूजी तो है ही कंजूस है। अरे वे कोई देवे, वे तो कोई नी देवे। ने हमें यूं केवूं के थू लारे एड़ी एड़ी मती रे। अरे थू तो कोई देवणी हीक, थोड़ो बहुत ही धर्म करनो सीजे। देख धर्म करे नी, जने कहे के ई बाई अनोरो धर्म धीरो आडो आयो, जको धर्म तो करनो ही सीजे। देख, आप सुबह उठो ने अतरा फरो अटी अटी, झाड़ू काढो तो ही अपोरे कीड़ी मकोड़ी मरे, कपड़ा धोवो तो ही मरे, वादी हळगावो तो ही कीड़ी मकोड़ी मरे, जने अपोने कतरो पाप वे। अतरो पाप वे जको अतरो पाप अपोरे नी हळावे नी, मतलब के अतरो धर्म नी आवे नी, कोई तो घणो पे वे जने घणो करे, अपो कने थोड़ो वे थोड़ो ही करनो, बाकी करनो धर्म पुण्य तो करनो सीजे। जण वास्ते मैं तमारे जऊ री हूँ बाजार, जको मैं तो लेना आऊँ बढ़िया ड्रेस ने बीजी ने हेंग सीजो, ने पसे हकरोत आवे री है, के हकरोत रो धर्म कीधोड़ो तो घणो फळ वे। जण वास्ते मैं तमारे मैं क्यो मैं दे दूँ, अटे तो घणा कमावो ने थोड़ा कमावो तो अटीस पड़े रह जाई, अपोर हाथे कोई नी हाले। जण वास्ते मैं तमारे जऊ री हूँ बाजार। भाई ए, मैं तो ऊभी री हूँ थोड़ी घणी, तू था हाउजी ने कीजे मती, नी जण के के वे वणो ढपला करे ने मारी बींदणी नी हिकाई ने आईगी, जको तू थार लावे जण लाई दीजे। अरे काकी सा, ऊभा रो नी, मैं थोरा हाथे हालू परी बाजार। अरे मार तो हमें कोम निवड़ियो हमें। यूं करूँ कि मैं ही हाल जाऊँ। ए बींदणी, था हाउजी ने ठा पड़ियो तो कोई गाळे बोलावणी कोई। भाई, नवे दन हकरोत आवे री लड़ाई करी। जको थू थारी यूं कर, था हाउजी ने कीजे मती आवे तो। आवड़ी झटके। वाह, वाह, काकी सा थे हालो, मैं तो आऊ री हूँ। राम, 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 राम। अरे सासूजी, ओ सासूजी, यूं केवो कि मैं बाजार जाइन आऊ री हूँ। मारे थोड़ो काम है जको मैं जाइन आऊ री हूँ, हाँ। अरे बींदणी, बाजार कोई है? कोई काम है थारे सीजी जको मंगाई दे कोनी, जो वो लेने आई जाई शाम रा। नी सासूजी, मारो इस कोई काम है जको मैं जाऊं जण वे, मैं लेने आई जाऊं। थोने कह दियो मैं मार वेगी आई जाऊं, मैं काम हैंग निवेड़ दियो। एक कपड़ा धोणा मैं पाछे आइन धोई दूं, थे थार बैठ रही जाओ। वा जागी टेम माथे आई जे पाछी। हाँ, मैं सासूजी तो कह दियो, मैं बाजार जाइन चीजों लेने आई जाऊं, बढ़िया बढ़िया। बींदणी, अब मैं ड्रेसो तो ले ली, बढ़िया कपड़ा तो ले लिया अपोरे। हमें यूं करो, टीकियो ने वे लेवणी के, जको वे नकरा रो हेमोन ले लो। हाँ काकी सा, हालो जको वे हेमोन ले लो, बढ़िया टीकियो ने, बढ़िया बढ़िया नकपली हिसी ने, वे सीजो ले लो। ए लो, ए लेवी जा टीकियो ने बीजा ने ले लिया। हमें तो एक चप्पलो री जोड़ी री है, जको हालो, चप्पल ले लो। अरे काकी सा, चप्पल कोनी, चप्पल हाथे मोजा ही लेणा। ठंडा है भाई, हियाळा पग केड़े ठरे, मोजा ही दो जको बढ़िया रही है पर तो। हाँ तो लो कोनी, मैं थोड़ी ना क्यो जको बढ़िया, कोई भी बढ़िया सीजो लेवणी तो बढ़िया सी रही। बींदणी, मैं तो यूं केवूं कि घरे जाई ने ओ ठेलो थारा हाउजी ने वताईजे मती। ने थारा हाउजी ने वताई दियो नी, तो पछे वे लड़ायो करावेला के अरे पड़ोसण रे कोई अड़ियो ने वा अतरी सीजो मंगावे ने वने लाया तो लाया, थू क्यों लेन आई? जणो थू थारा हाउजी ने वताईजे मती। अरे काकी सा, थे क्यों ध्यान करो? मैं तो एड़ो ले जाई ने मेलूं अलमारी में जको हाउजी ने ठा ईस नी पड़े। अरे बींदणी, ऊभी रे, ऊभी रे। अरे कोई लेने जाय री है तू माय? हाँ सासू जी, बोलो, कोई केवता? अरे बींदणी, मैं तो केवूं थू ठेला में कोई लेने आई, तू माय रखे ने आई ठेलो। मने वताव तो खरी, कोई लेने आई? अरे सासू जी, कोई नी लेने आई ठेला में तो मैं तो। अरे कोई नी लायो सासू जी, क्यों अतरो करे? वेम करो, मैं कोई नी लायो, ठेलो खाली है, वो तो यूं माय मेल दियो ले जाई ने। अरे बींदणी, अतरी मैं काली कोनी हूँ। एड़ो मोटो ठेलो भरियोड़ो है तो कोई की करनी है? कोई तो है, यूं कोई करे? वतावे तो थारे कोई, मैं थोड़ी लेवूं जको, वतावे कोनी तू। अरे सासू जी, यूं कोई केवे के वतावणो नी सीजे, वतावो के जणा अपन धर्म नी वेवे। हैं? ने तू एड़ो कोई धर्म करे री है जको वतावे कोनी ने, वतावे जण धर्म नी वेवे ने, हेंग वेवे बींदणी। अरे मन तो बींदणी ठा पड़गो तो के तू बाजार जाय री है जको कोई न कोई तो लेनी स आई। अरे थने वतावणो सीजे के सासू जी हगरौत आवे री है, जको मारे कोई देवा रो विचार है, जण वास्ते मैं लेवण जाऊं, तो मैं कोई ना थोड़ी केवती है। दो कोनी, थारे हरदा वेणी सीजे देवा री। ने देई से हगरौत माथे हेंग देवे। मैं ना नी केवूं बेटा, मने वताई दे लाई ने। हैं सासू जी, थे ना नी को? तो यूं को कि मैं तो यूं लेने आई, देखो, एक तो ड्रेस लेने आई, बढ़िया पहरे जेड़ो, ने टीकियो, ने नकपाली ईसी, ने वे मेहंदी रा कोण, ने चप्पल, ने मुठियो, ने मोजा, ने ए एड़ी सीजो लेने आई। जको यूं है नी के ए सीजो देवो नी, जणा अपन धर्म घणो वेवे। जको ए देवणी सीजे हगरौत माथे। हगरौत ने देवणी सीजे, जण वास्ते मैं तो लेन आई हूँ। तो बींदणी, मैं क्यों ना केवूं, वो तो बढ़िया काम करे री है नी। धर्म पुण्य रो काम करो तो मैं काण वास्ते ना को? अरे थे कमावो ने करो तो बढ़िया है नी, करो जणे। तो अमे मने सासू जी यूं वतावो के हगरौत आपो घरे आपी आई जाई के वने लेवण जाणो पड़ी के कोई करो? नी जण पर लेवण जाणो वे, देखो, पहल के ज्यूं करजो मती, टेम माथे लेवण जाइजो। ने आपो घरे बुलावणो सीजे, मैं अतरो खर्चो कीधो हूँ, बाजार जाइन अतरी सीजो लेन आई, जो मन तो देवणी से। अरे काली बींदणी, हगरौत कोई यूं कोई आदमी थोड़ी है, लुगाई थोड़ी है, जो तो लेवण जाणो पड़े, इन काण में आए, इन काण में नी आए, तू अतरी की दान करे। हगरौत एक तेवार है, तेवार। जको हगरौत माथे तेवार है नी, तो अपन तो देवणा है नी, तो तू अतरा लेन आई के तो वा साधोणी आवे नी आपो घरे, जे वणन देवणा संतों ने, के बामण ने दो, के साध ने दो, के वणन देवो, के जण वे अपन मले। हैं सासू जी, वे साधोणी माँ आवे वणन देवणा के? वा जण वे तो आवी से ने वणन देवणा, जण तो मैं कोई नी दे दूँ। ने मने कोई ठा के मैं क्यो के वे आवे, वे तो मने यूं ज बताया। अरे बींदणी, मने बताओ थने कियो कुण है? थने अतरा कुण बताया है? अरे सासू जी, मैं नी बताऊं, पछे बताऊं नी तो थे जाइन लड़ाई करो वणूं के मारी बींदणी ने क्यों हिकावे, जण वास्ते मैं तो नी बताऊं। अरे बींदणी, मैं क्यों लड़ाई करूं? वा को थने गलत तो कोई हिकाया कोनी, थने तो बढ़िया सिखायो के धर्म पुण्य करनो सीजे, ने धर्म पुण्य तो करनो ही सीजे, के धर्म री जड़ तो पेड़ों में वे, तो धर्म पुण्य तो करनो ही सीजे, हेंग करो नी। जण वो तो काम बढ़िया ही बतायो नी। सासू जी के मैं सुबह बेना मां झाड़ू काढ़ती नी, वे काकीसा जावता जण वण काकीसा ने मैं पूछ्यो के थे कठे जाओ? जण वे कियो के मैं तो जाऊ री हूँ, मारे तो देवा ने मारे हगरौत आवे री है, जको मैं तो लेवण जाऊँ, जको वा जण वास्ते पछे मैं कह दियो के वा मैं ही लाई दूँ, जणो मैं तो लेने आई। वा बींदणी, वो तो बढ़िया कीधो, ने हगरौत मां देवणे सीजे। मैं तो कहूँ सबो ने केवूँ के हाथ दो हा आंगलियों थोड़ो बहुत धर्म पुण्य वे जतरो ही करनो। यूं नी केवे के भगवान के थे अतरो न अतरो करो, के अतरा करो, आपरी इच्छा वे जतरो ही करनो, जतरी घरी हैसियत वे जतरो करनो, बाकी धर्म पुण्य करनो।